अपने पति से यही नवरात्र के महीना में फरियाद कैले बा। कहले बा सैया 15 साल हो गए लेकिन गोद ना भरल, और ए साल माई का पूजा करब। कैसे कहले बा? आवत बा नवरात्र सैया पूरा दायर मनवा हो कि मनवा लागल बा। पूजब माई के नव दिनवा हो कि मनवा लागल बा। और अपने सैया से का कहले बा कि बहुत दिना से दिल में सजली सपनवा हो कि मनवा लागल बा। हे सैया मोर ये सोकर जनी बहनवा हो कि मनवा लागल कहत बा का लियाओ बदे माई के पूजा करे बदे कि नारियरा चुनरिया लाई दा काला सादिया नवा हो कि मनवा लागल बा। हे सैया मोर मनवा लागल बा। घर में करबा हम पूजा नवा हो कि मनवा लागल बा। घर में जगह जगह भवानी लेकिन अपने सैया से कहले सैया ए साल नवरात्र में माई के दीप जलाई पूजा करब। कैसे कि श्रद्धा भाव भगति से जलाई दिया नवा हो कि मनवा लागल बा। हे सैया मोर मनवा लागल बा। मंगब माई से मंगनवा हो कि मनवा लागल बा। का मांगन माई से मांगे बदे कहत हम कि बोल बजाय कारा